बाहर आऊंगा, तेरे को जेल में डालूंगा और इतना सोटा लगाऊंगा, तेरा सुसु निकल जाएगा कोटवार। साहब। हाँ जी। इनको तो ऐसा सबक सिखाना, ऐसा सबक सिखाना साहब, इनका ना सूसू के साथ साथ चीची भी निकल जाए। मैं आवाज लगा करके देखता हूँ हवलदार। ठीक है साहब। शायद मेरा आवाज पहचान ले। ओ हवलदार, अरे ओ हवलदार, अरे ओ हवलदार। नमस्ते साहब। नमस्ते, नमस्ते। जी साहब। क्यों रे हवलदार? हाँ साहब। ऐसी ड्यूटी करते हो? जी साहब। और जी बोलता है बेवकूफ? नहीं साहब। हवलदार। हाँ। अरे बाहर कौन आ रहा है, कौन जा रहा है, इसका ध्यान रखना चाहिए आपको। साहब। हाँ जी। ध्यान नहीं दिया साहब, धोखा हो गया साहब। कोई बात नहीं हवलदार। हाँ साहब। हमें तो आप पहचानते ही होंगे। पहचानता हूँ ना साहब। ठीक है हवलदार, और हमें सूचना मिला है हाँ। कि इस थाना क्षेत्र अंतर्गत बहुत ज्यादा क्राइम बढ़ चुका है। वो तो हो रहा है साहब। किसी का जमीन हड़पना, किसी को लूटपाट करना और किसी का हत्या करना। जी। ये सब कौन कर रहा है हवलदार? साहब। हाँ जी। इन सभी के पीछे ना साहब, उस दाऊ जी का हाथ है साहब। इन सभी क्राइम के पीछे उस दाऊ जी का हाथ है? जी साहब। इस बारे में आपको खबर भी है? खबर है ना साहब। तो आप बैठे बैठे क्या कर रहे हो हवलदार? साहब, मैं अकेला था साहब, मेरे हाथों से बच के भाग गया हरामखोर। ओ, आप अकेले थे, इसी कारण बच करके भाग गया? भाग गया। मगर कब तक के कानून के हाथ से बचता रहेगा वो दाऊ जी? बचता रहेगा। एक काम करते हैं हवलदार। हाँ साहब। कहाँ मिलेगा वो दाऊ जी? दाऊ जी आज फुलवारी में मिलेगा साहब। फुलवारी में मिलेगा? जी। चलो चलते फुलवारी की ओर। चलिए। अरे दरोगा। हाँ दाऊ जी। जब से मोर गंगा बहनी अपन सहेली से मिले बर गे हे, हाँ। अभी तक के ना फुलवारी मा हे, ना तो मोर हवेली मा हे यार। हाँ दाऊ जी। अभी तक के का करत होही वो? दाऊ जी, वो फुलवारी में हे दाऊ जी। अरे अब तो फुलवारी में नहीं, हाँ। अब हवेली में भी आही। हाँ। एक काम कर रे, कुर्सी लगा रे। कुर्सी? जल्दी लगा। ठीक है दाऊ जी, चलो बैठो। अब एक काम करबे। हाँ। मोर बर एक कप चाय बना रे। चाय बनाओं? चाय बना। चाय बनाए बर बनाहूँ दाऊ जी। बना रे दरोगा। लेकिन मोर गैस तो बंद हो गे दाऊ जी। काकर गैस भाई? सिलेंडर के गा। पागल गतर के, मोर गैस बंद होय कथे। 2 दिन नइ लागे मरी जबे कथस। एक काम कर, होटल होही, होटल से बना के ले आ रे। ए होटल वाले भैया, दो कप चाय बना के रखना भैया, मैं अभी आ रहा हूँ, स्पेशल बना के रखना। साहब। हाँ जी। दाऊ जी फुलवारी में नहीं है साहब। नहीं है? हवेली में है साहब। कहाँ मिलेगा हवेली? ये है ना साहब। ओ, आज गरीबों की खून पसीने की कमाई से इतना बड़ा हवेली खड़ा कर चुका है। बहुत बड़ा। अरे कब तक के वहाँ ऐशो आराम के साथ में बैठा रहेगा? एक काम करते हवलदार। हाँ। चलो चलते हवेली में, वही धर दबोचेंगे रे। चलिए। दौड़ते हुए चलो रे हवलदार, अच्छे से पकड़ना रे हवलदार। भाई साहब, हाँ, तो बस। इंस्पेक्टर, अरे तोर थाना नो हे, दाऊ के हवेली, हवेली। का सोच के आए हव कि दाऊ के हवेली में जाहूं तो मोला दावत में मोला कुछ खाय ल मिलही करके? अगर मोला पहली ल पता होतिस ना, तुमन ला आथे करके, कुत्ता ला दो ठा रोटी खिलाथों, ओला तुंहर बर रख लेतेंव रे। अबे चुप साले, आवाज नीचे करके बात कर। आपको मालूम है किससे बात कर रहे हो? और कुत्ता को बिस्किट देने वाले बात करते हो ना साले, हाथ में हथकड़ी, पाँव में बेड़ी डालूंगा, कुत्ते की तरह घसीटते हुए ले जाऊंगा। साला जो बिस्कुट कुत्ता नहीं खाता ना, उसे तुझे खिलाऊंगा बे। अरे तोर अतना औकात, जो दाऊ ला हथकड़ी लगा सकबे, दाऊ ला बे बोलबे। ओ दाऊ जी, अभी मेरा औकात का आपको पता नहीं है। अरे जली को आग कहते हैं और बुझी को राख कहते हैं। अरे जली को आग कहते हैं और बुझी को राख कहते हैं। हमसे मिलो दाऊ जी, हमें इंस्पेक्टर आकाश कहते हैं। अरे आकाश हो चाहे पाताल, दाऊ शेर ही नहीं, बब्बर शेर है, बब्बर शेर। अबे चुप! मेरी मुहाफिज है खुदा, तो कौन मुझे उठा सके? तेरी क्या औकात है जो जहां से मुझे मिटा सके? ओ दाऊ जी, मिटाने वाला बात मत बोलो। अपने आप को बब्बर शेर बोलते हो ना? अरे बब्बर शेर बोलने से पहले अपने गिरेबान पे झांक के देखो, जिस घर में कोई पुरुष नहीं था, महिला था, उस अबला महिला पे आपने अत्याचार किया है, एक लड़की का हत्या किया है। साले तू बब्बर शेर नहीं, नामर्द है, नामर्द। तुझे तो चूड़ी पहन लेना चाहिए दाऊ जी। अगर इतना ही हिम्मत है तो हमसे टकरा करके देखो। अपने औकात बता रहे साला। अरे ओ हवलदार। जी साहब। लगा साले के हाथ में हथकड़ी, पाँव में बेड़ी रे। हाँ। अरे काकर हिम्मत जो मोला हथकड़ी लगा सके रे? अबे मोर हिम्मत। हट। दू पैसा के ड्यूटी करने वाला हवलदार, ते मोला हथकड़ी लगाबे रे? त तोला नहीं लगाहूँ, त का मोर आजी दाई लगाहूँ? अलग से क्राइम करता है और दो पैसा का हवलदार बोलता है। मेरा तनख्वाह है 30,000, 30,000 में अगर 300 दारू पिया ना, तेरे को इतना सोटूंगा बेटा, तेरा मोटापा अंदर हो जाएगा। हरामखोर, चल हाथ आगे ला। अरे बेवकूफ, जितना शासन तोला पैसा नहीं दे महीना में, अरे ओकर से ज्यादा मोर कुत्ता ला बिस्किट खिलाथों, बिस्किट। अरे दाऊ जी, हम तोला थाना ले जाथन, तोर कुकुर साले लांघन मरही। अब एड़ा नहीं ना, ओकर पुछी ल काट दूं। तने गांव के मन का कही जानथस? वो दे, दाऊ जी घर बांडू कुकुर आथे कही। साहब, लगा दे हथकड़ी साहब। लग गए हथकड़ी हवलदार। जी। अरे अपने आप को बब्बर शेर कहने वाले लोमड़ी की भांति खड़े हे रे। एक काम करना रे हवलदार। हाँ साहब। इसके बगल में खड़े उसको भी लगा साले, ये भी क्राइम में शामिल था रे। गलत बांधूं अभी। उसको भी हथकड़ी लगाना रे। कब से इसका साथ दे रहा बे? साहब। हाँ। दीपावली से चालू करे हों साहब। अउ तेरे डर नहीं लगे रे? डर नहीं लगे साहब। साला। चल, एमे खुसर बे। डर लगथे साहब। क्राइम में साथ देते डर नहीं लगा? चल खुसर। साहब, बांध दिया साहब। लग गए हथकड़ी हवलदार। जी। एक काम करना हवलदार, इन दोनों से अच्छे से बयान लेना हवलदार। हाँ साहब। कहाँ कहाँ लूटपाट किए हैं और कहाँ कहाँ डकैत डाले हैं और किस किस का हत्या किया है, अगर सही ढंग से नहीं बताएगा ना हवलदार, मार मार के सच्चाई उगलवाना रे। हाँ साहब। मगर सच्चाई उगलवाना रे हवलदार। जी साहब। ठीक है। जिस तरह कपड़े का धुलाई होता है ना, उसी तरह इसका भी धुलाई करूंगा। वॉशिंग पाउडर निरमा। इसका नाम है सुधार सिंह। साहब। हाँ। का नाम राखे हो साहब? सुधार सिंह। हाँ, ओकर काबर सुधार सिंह नाम राखते हो साहब? अरे, अच्छे अच्छे को सुधारा है। ओकर बुड़कुड़ सिंह रखना रहिस साहब। ओ दरोगा, हम तुमसे बयान लेंगे। हाँ साहब। उस बयान का सही सही जवाब देना, और सही सही जवाब दोगे, हम तुमको सरकारी गवाह बनाएंगे। मोला छोड़ दियो ना साहब। छोड़ देंगे। हाँ साहब। मेरा पहला बयान यह है, 5000 को 50,000 किसने बनाया? मैं नहीं जानों साहब। नहीं जानते? मैं नहीं जानों। जानथों साहब। जानथों साहब। 5000 रुपया दे रहे हों साहब। 5000 दिए थे? हाँ साहब। हाँ। वो पढ़े लिखे नहीं हे कहिके एक ठन जीरो ला बढ़ा दे हों साहब। एक जीरो बढ़ा दिया? हाँ साहब। वो तो 50,000 हो गया दरोगा। जी साहब। मतलब तू बहुत होशियार है। नहीं साहब, मैं गधा हूँ साहब। और मेरा दूसरा बयान यह है। जी। राधिका का खून किसने किया है? साहब। हाँ। राधिका के खून के बारे में बोलथों साहब। हाँ दरोगा। हमर दाऊ जी करे साहब। अबे! पागल सबो ला तू लग डरे रे गधा। कतिक मार परत हे तेला मैं जानहूँ, ते जानबे। ढंग से पिटाई करना साहब। हाँ। वाह रे दोबला। हाथ में हथकड़ी दाऊ जी, पाँव में बेड़ी, फिर भी तुम्हारा घमंड नहीं गया दाऊ जी। अरे हाथ में हथकड़ी, पाँव में बेड़ी रहतिस तो मोर आँखी के सामने तुम तीनों के लाश मिलतिस, लाश। दाऊ जी, देखता हूँ यहाँ लाश किसका बिछता है दाऊ जी। दाऊ जी। हवलदार, तोर हाथ वही रोक ले, वरना तोर भुजा उखाड़ के फेंक दूं मैं। ते मोर भुजा ल उखाड़ के फेंकबे? तोर अतिक हिम्मत बेटा, तोला रे पेटलू साले मोटा दाऊ, अभी तोला देखत रहा। बहुत हो गए बेटा। अरे ओ हवलदार। हाँ साहब। क्या कर रहे हो? एला नेटाथों साहब। अरे इसे मारोगे क्या मिलेगा बेवकूफ? मोर प्रमोशन होही। प्रमोशन नहीं होगा। हाँ। डिमोशन हो जाएगा। ऐसे? इसको तो मैं उसी दिन मार देता हवलदार। हाँ साहब। जिस दिन इसने मेरे बहन राधिका का खून किया था। खून किया था। मगर इसको सजा कानून देगा हवलदार। जी साहब।